ನನ್ನ ಹೆಸರು ಸುಶಾಂತ್ ನನ್ನ ತಂದೆ ಹೆಸರು ಮಂಜುನಾಥ್ ನನ್ನ ತಾಯಿ ಹೆಸರು ಪವಿತ್ರ ನಾನು ಎರಡನೆಯ ತರಗತಿಯಲ್ಲಿ ಓದುತ್ತೇನೆ ನಾನು ಹೆಸರುಘಟ್ಟದಲ್ಲಿ ಇದ್ದೀನಿ ನಾನು ಶಿವ ಪಂಚಾಕ್ಷರ ಸ್ತೋತ್ರ ಹೇಳುತ್ತೇನೆ ನಾಗೇಂದ್ರ ನಾಗೇಂದ್ರಾರಾಯ ತ್ರಿಲೋಚನಾಯ ಭಸ್ಮಾಂಗ शिवाय न्दन चर्चिताय नन्दीश्वर प्रमथनाथमहेश्वराय मन्दारपुष्प बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय शिवाय गौरी वदनाभ्यवृन्द सूर्याय दक्षव्रजनाशनाय श्रीलीलकण्ठाय ऋसव्रजाय तस्मै शिखाराय नमः शिवाय वसिष्ठकुम्भोद्भवगौतमाय मुनीन्द्रदेवार्चितशेखराय चन्द्रार्कवैश्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकास्ताय सनाटनाय दिव्याय देवाय दिगम्बराय तस्मै यकाराय नमः शिवाय धन्यवादा नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय नमः शिवाय ॐ नमः शिवाय गङ्गाधरा हर नमः शिवाय चचिताय नन्दीश्वर प्रमत नाथ महेश्वराय बहुपुष्पसु पूजिता तस्मै मकाराय नमः शिवाय नमः शिवाय ॐ नमः शिवाय गङ्गातरा हर नमः शिवाय शिवाय गौरी वदनारविन्द सूर्याय दक्ष दक्षरनाशनाय श्रीनीलकण्ठाय ऋषध्वजाय तस्मै शिखाराय नमः शिवाय नमः शिवाय ॐ नमः शिवाय गङ्गाधराहर नमः शिवाय वसिष्ठकुम्भोद्भवगौतमादि मुनीन्द्रदेवार्चितशिखराय चन्द्रार्कवैश्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय नमः शिवाय ॐ नमः शिवाय गङ्गाधरा हर नमः शिवाय यक्षस्वरूपाय जटादराय पिनाकहस्ताय सनातनाय सुदिव्यदेहाय दिगम्बराय तस्मै अकाराय नमः शिवाय नमः शिवाय ॐ नमः शिवाय ಗಂಗಾಧರ ಹರ ನಮ ಶಿವಾಯ ಈ ಶಿವ ಪಂಚಾಕ್ಷರ ಮಂತ್ರವು ಪಂಚಭೂತಗಳಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಿರುವುದಾಗಿದೆ ಶಂಕರಾಚಾರ್ಯರ ಅದ್ವೈತ ಸಿದ್ಧಾಂತದ ಪ್ರಕಾರ ತತ್ವಮಸಿ ಅಂದರೆ ನೀನೇ ಅದು ನೀನೇ ಪರಬ್ರಹ್ಮ ವಸ್ತು ದಿವ್ಯ ಚೈತನ್ಯವಾದ ಪಂಚಭೂತಗಳು ಒಳಗೂ ಹೊರಗೂ ವ್ಯಾಪಿಸಿದೆ ಎಂದು ಶ್ರೀ ಶಂಕರ ಭಗವತ್ಪಾದರು ತಿಳಿಸಿದ್ದಾರೆ ಇಲ್ಲಿ ನಾ ಎಂದರೆ ನಭೋ ಇದು ತತ್ವವಾಗಿದೆ ಮಾ ಎಂದರೆ ಮರುತ್ ವಾಯು ಅಂದರೆ ತತ್ವವಾಗಿದೆ ಶಿ ಎಂದರೆ ಶಿಕೆ ಅಗ್ನಿ ಅಂದರೆ ಬೆಂಕಿಗೆ ಸಂಬಂಧಿಸಿದ್ದು ವಾ ಎಂದರೆ ವಾರಿದಿ ಜಲತತ್ವ ಅಂದರೆ ನೀರಿಗೆ ಸಂಬಂಧಿಸಿದ್ದು ಯಾ ಎಂದರೆ ಯಜ್ಞ ಇದು ಭೂತತ್ವವಾಗಿದೆ ಅಂದರೆ ಮಣ್ಣಿನ ತತ್ವವಾಗಿದೆ ಈ ಪಂಚಾಕ್ಷರ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ನಿತ್ಯ ಪಠಿಸುವುದರಿಂದ ಸಕಲ ಸಿದ್ಧಿಗಳೂ ಸಿದ್ಧಿಸುವುದು ಎಂದು ಶ್ರೀ ಶಂಕರಾಚಾರ್ಯರು ಈ ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ತಿಳಿಸಿದ್ದಾರೆ ಧನ್ಯವಾದಗಳು